राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर एक बहुत सुंदर सी भाई कहाणी लेके आई हूँ, सत्य घटना पर आधारित। सुणियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखण ने मिला। तो सुणो भाई कहाणी। दो भाई थे, तो दोनों भाइयां का भाई, एक का दो छोरे थे, बड्डा का, और छोटा का एक छोरा था। तो बड्डा का भाई एक छोरा ब्याह दिया, और जो वह दो थे भाई, एक बड्डा का एक छोटा का, वह आणा दमाणा थे, उनकी उम्र लगभग एक सी थी। तो वह कट्ठे एक एक क्लास में थे भाई, कट्ठे खेल्या करदे, कट्ठे खाया पिया करदे। तो वह भी स्याणे हो गए भाई, उनने कर ली पढ़ाई +2 तक, और फिर वह फौज की तैयारी करण लाग गए दोनों बालक। तो एक दिन भाई रिश्तेदार एक, जो छोटा भाई था, उसका छोरा का रिश्ता लेके आ गया। कहण लाग गया कि रिश्तेदार, रिश्ता ले ले, और जमा बढ़िया छोरी है, बढ़िया परिवार है, जुगाड़ तो उनका गरीब है, लेकिन बहुत बढ़िया बालक सै। और उनका भी भाई ठीक के ठीक ब्योंत था, उनका भी भाई जमींदारा था, लेकिन इतना बड़ा जमींदारा नहीं था, ऊं सुथरा काम चाल रहा था उनका। तो फिर रिश्तेदार का कह्या सुण्या तै उसने रिश्ता ले लिया। उनका घर के भी लाग गए कहने, उसकी बहू भी लाग गई कहने, अक ले ले, कोई बात नहीं, सुथरा रिश्ता आ रहा है और बार बार नहीं मिल्या करदे इसे रिश्ते। तो उस छोरे की माँ के कहने तै भी भाई उसने रिश्ता ले लिया। और भाई उन तै कह दिया कि रिश्ता तो हम ले लेंगे, लेकिन हम ब्याह करांगे 1.5 साल पाछे। बालक सै म्हारे भाई, तैयारी करें फौज फाज में लागण की, अक हम फेर करांगे। तो या बात उनने भी मान ली, रिश्ता पक्का हो गया। और भाई दोनों बालकां की फोन पर बात होण लाग गई। भाई लड़का भी खुश था, लड़की भी खुश थी। तो फिर के होया भाई, कुछ दिन के बाद वह तैयारी करण लागे रहे थे भाई। तो दोनों बालक भाई, दोनों भाइयां के और आर्मी में भर्ती हो गए, आर्मी में सिलेक्शन हो गया उनका। 6 महीने हो गए थे जब उस छोरा का रिश्ता न। तो भाई बहुत खुश होए सारा परिवार और रिश्तेदार भी बहुत खुश होए। अक भाई छोरी का रिश्ता कर राख्या था और बटेऊ सरकारी नौकरी भी लाग गया। फोना पर बात होया करदी उनकी रोज, एक दूसरे ने पसंद करे थे वह। तो फिर के होया, तो बड्डा भाई था जो, वो कहण लाग गया अपना छोटा भाई ने, अक भाई, दोनों छोरे अपने फौज में लाग गए, अर बोल्या, तन्ने पहले रिश्ता ले लिया, मैं नाटूं था नी तन्ने, अक ना लेवे रिश्ता, अक देख लाग गई है, अर इब बोल्या, इसे बढ़िया बढ़िया रिश्ते आवेंगे, बोल्या, निरे दहेज देणिये आवेंगे, सरकारी लागे होड़े बालक कड़ै पावें। तो फिर भाई उसने, बड्डा भाई ने, वो छोटा भाई बहका लिया, कहण लाग गया, भाई, इब भी अपना कुछ नहीं बिगड़्या है, के बोल्या रिश्ता पक्का ए तो करया है, कुछ भी नहीं होया, बोल्या इब तो अपना, बोल्या तू नू कर, उन्हें नाट जा, बोल्या तेरा छोरा का मैं इतना एंडी रिश्ता करवाऊंगा, अक चाहे कुछ भी मांग लिए तू, बोल्या इब सरकारी नौकरी लाग गया, कमी क्यां की रहगी। तो वो भी भाई इसा ए था बेचारा, बड्डा भाई की बात कोनी मोड़ी उसने भी, सादा ही था। तो उसने भाई जड़ा कह कुहा के ना, उसका भाई ला के ना झूठी साची बात, और उसने भाई अपना छोटा भाई मना लिया इस बात पे, के तू नाट जा रिश्तेदारां ने, उनने काम कोनी करते। तो फिर उसने भाई फोन पे कह दिया, अक जी, म्हारा छोरा लाग गया, अर इब म्हारे विचार बदल गए, हम कोनी करां बोल्या इब म्हारा छोरा का रिश्ता, अक थारी म्हारी जय राम जी की। तो मैं कहण लाग गया कि जी, इसी के बात होई, के बात होई? अक बात के होई? बोल्या, मेरा छोरा तो सरकारी लाग गया, थारा धोरै बोल्या कुछ नहीं, लेण नै नहीं, देण नै नहीं, ना थारी छोरी इसी पढ़ रही। अर जब तो भाई ले लिया था हमने, लाग कोनी रहा था, इब म्हारा छोरा लाग गया, इब तो म्हारा जमा साहूकारां के रिश्ते आवेंगे। अगर थारा धोरै दहेज देण नै हो, जो कमां हम वो देण नै हो, तो यो रिश्ता रख लेंगे, अर ना तो थारी म्हारी जय राम जी की। तो भाई फिर उनका भी छो उठ गया या बात सुन के ना, अक जी म्हारा धोरै तो सूखी बेटी बेटी है, म्हारा धोरै नहीं कुछ देण नै, अर नू रिश्ता तोड़ो तो भाई बेशक तोड़ दो, हम कड़ै तै ल्यावां धन इतणा, हमने भाई अपना ही काम चलाणा मुश्किल हो रहा है। तो भाई दुखी तो होए घर आले, और वा छोरी भी भाई बहुत दुखी होई, और इस बात का बेरा पाट्या भाई उसका बेटा नै, तो वो भी बहुत दुखी होया। लेकिन भाई बाबू का आगे बोल नहीं सक्या वो, वो नू नहीं कह सक्या, अक बाबू, मन्नै वाए पसंद सै अर मैं शादी कराऊंगा तो उस गेल्यां ए कराऊंगा। सारी बात कर ली थी शादी तै पहले, के भाई मरण जीण तक की भाई कसम खा ली थी, अक भाई जब तक जीवांगे, जब तक साथ रवांगे। तो तोड़ दिया भाई दोनों बालकां का रिश्ता, भाई नै कह के ना भाई तड़वा दिया उसके बाबू पे। छोरा भाई बहुत दुखी होया। तो फिर जिस दिन भाई उसने जाणा था फौज में, ज्वाइनिंग थी, उस तै एक दो दिन पहले भाई वो उनका घरां चल्या गया वो छोरा, जड़ै उसका रिश्ता हो रहा था। तो देख्या उन्नै जाके नै, वो भाई कहण लाग गए, अक तू के करण आया इब? जब तेरे बाबू नै रिश्ता तोड़ दिया, तू क्यों आया अड़ै, के करण आया? तो फेर उसने भाई माफ़ी मुफ़ी मांगी, अक जी मैं माफ़ी मांगू हूँ, अक मेरे बाबू ने भाई रिश्ता ज़रूर तोड़या है, लेकिन मन्ने नहीं तोड़या रिश्ता। मेरे बाबू आगे मैं बोल नहीं सक्या, और मैं अक ना मेरी घर में चालै, मेरे ताऊ ने भाई कह के ने मेरे बाबू पे रिश्ता तोड़वा दिया। मेरा बाबू है इसा सादा माणस, बकेल सा है, जुकर कोई बहका दे भाई नुए बहक जा है। अक जी ब्याह करूँगा तो मैं आपकी बेटी गेल्यां करूँगा। अक तू कुकर करेगा जी, तेरा बाबू ना ही मानेगा। अक मेरे बाबू ने तो आप छोड़ो, मेरी बात मानो। अगर मेरी बात मानोगे तो यू ब्याह भी होगा, सारे काम होंगे। तो और बस आपने इतना करना है कि जब तक मैं शादी ना करूं, जब तक आपने अपनी बेटी की शादी नहीं करनी है। अक अच्छा, तेरी तो भाई के बेरा कितने दिन में होवे, हम अपनी बेटी ने बैठा ही राखां। अक जी हाथ जोड़ के या मेरी रिक्वेस्ट है, अक मेरी बात जी पत्थर की लकीर है, मेरी शादी होगी तो आपकी बेटी ए गैल होवेगी, और शादी होवेगी। तो भाई उसने पूरा आश्वासन दे दिया उनतै, अक जी बस इतनी बात मान लो मेरी, और 1-2 साल की बात है, 1-2 साल आप अपनी बेटी की शादी ना करियो। तो भाई या बात उनके भी समझ में आगी, अक चल कोई बात नहीं भाई, इसी तो किमे छोरी की भी उम्र नहीं लिकड़दी। मान गे सुसराड़ आले, और कह दिया उसने, अक जी या बात किसे तै ना बताइयो, अक मैं आड़ै आया था। तो वो मान गए भाई सुसराड़ आले, और आ गया घरां। चले गए फौज में दोनों बालक, भाई लाग गए ट्रेनिंग होण उनकी, और लाग गए भाई रिश्ते आले तो आण। रिश्ते आले तो भाई जड़ै सरकारी नौकरी लाग जाया करें बालक, ओड़ै माखियां ज्यूं पड़या करें हैं। तो उनके भी भाई न्यूए लाग गए रिश्ते आण, भाई कोई गाड़ी देण आला, कोई बाइक देण आला, कोई भाई कितना ए धन ले लियो, कोई किम्मे, कोई किम्मे। तो खूब आण लाग गए रिश्ते। तो फेर भाई जो उसका भाई वो बड्डा भाई था, वो कहण लग गया, अक भाई एक रिश्ता है मेरी निगाह में, और बहुत बोल्या ठाडे आदमी हैं, कुछ भी मांग लिए चाहे जो भी मांगांगे वो ही देवेंगे। अक मन्ने तेरे छोरे का रिश्ता तुड़वाया है, और पहले मैं तेरे छोरे का रिश्ता करवाऊंगा। अक ठीक सै भाई, मन्ने तेरे कह्यां तै बोल्या रिश्ता तोड़ दिया भाई, इब तू ए करवावेगा। तो फेर भाई वो बन गया भाई बड्डा बिचौलिया, और आगे रिश्ता आले। तो अच्छा काम था उनका, बढ़िया, छोरी भी पढ़ी लिखी थी, और छोरा का भाई फोटो दिखा दिया, समझ में आ गया छोरा, और पक्का कर दिया रिश्ता। तो फेर भाई उस छोरे ने बेरा लाग गया फौज में, अक बाबू ने रिश्ता पक्का कर दिया। तो उसने और सोच होई भाई छोरे ने, इब के करूँ भाई। उन्ने भाई रिश्तेदारां तै कह दिया, अक जी ब्याह करांगे हम, ट्रेनिंग हो लेगी बालकां की, जब छुट्टी आवेंगे जब ब्याह करांगे हम। अक ठीक सै, तो वे भी मान गए। और दहेज खातर भी भाई उनने अपना डिमांड धरी थी जो उनने हाँ भर ली, अक जो मांगोगे वो देवांगे आपने। ट्रेनिंग होगी बालकां की पूरी, और ब्याह टेक दिया था पहले, तो ब्याह के 10 दिन रह रहे थे, तो वो बालक छुट्टी आ गए। और जब एक हफ्ता रहा ब्याह का, तो वो छोरी आले नाट गए, अक जी हम थारा छोरा गैल म्हारी छोरी का ब्याह करां कोनी। तो बड्डा भाई ने भाई होगी भीड़ी धरती, अक भाई ओड़ै तै भी तुड़वा दिया था उसका रिश्ता, अर ये भी नाट गए, या तो भाई इज्जत पाण पड़ी। तो कहण लाग गया कि जी के बात होई, बता तो दो हमने बात के होई। अक बात तो हम कोनी बतावां, लेकिन हम कोनी करां बोल्या रिश्ता। तो फेर भाई वो बड्डा भाई कहण लाग गया, अक जी ठीक सै, या तो अपना इज्जत का सवाल है, आपका भी और म्हारा भी। अक तम ठीक सै, इसका ना करो। बोल्या मेरा छोरा भी भाई सरकारी नौकरी पे है, कट्ठे लागे थे ये दोनों, तो बोल्या उसका कर दो तम थारी बेटी का ब्याह। तो वे कहण लाग गया ठीक सै, हम तेरा बेटा का कर द्यांगे, फिर इसका कोनी करां। तो भाई छोटे भाई ने तो होगी दिक्कत, छोरा का रिश्ता टूट गया भाई, ब्याह भी भाई थोड़े दिन रह रहे थे, अर ये तो चाला हो गया भाई, लोग दुनिया के कहेगी, और रिश्ते आवेंगे जिब भी भाई वो लागेगा के बात होई, क्यां तै उन्ने टाल करी। तो बड्डे भाई का भाई छोटा छोरा का हो गया ब्याह उस छोरी गैल, उसकी होगी टाल। तो फेर भाई वा आगी घरां, पूरा दहेज ल्याई, जो कुछ मांग्या उनने वो ही दिया भाई, अच्छी पढ़ी लिखी थी। तो आगी घर में, खूब राखें भाई उसने लाड प्यार तै। और उस छोरे के भाई जो भी रिश्ते आले आवें, गाम में आण दे भाई, बेरा नी कौन उनके ठूस मारे है कि जिबे भाई वो रिश्ते आले नाट के चले जावें। तो छोरे का बाबू ने होगी मुश्किल है, कि यो तो चाला हो गया भाई। अक बेरा नी भाई के बात होई सी, है के कदे इन्ने नू तो नी बेरा लगदा हो, है के भाई छोरा का रिश्ता टूट गया, ब्याह होण ने हो रहा था। छोरा का बाबू ने तो होगी भीड़ी धरती, अक छोरा का ब्याह भी कोनी होया, अर पहलड़ा रिश्ता मन्ने तुड़वा दिया भाई का कहणे तै। अक कदे उस छोरी का श्राप सेध गया हो, के चाला हो रहा है, और भी रिश्ते आले आवें हैं, वे भी देख के न अर नाट जावें हैं, सरकारी लाग रहा छोरा, इब के करूँ, अक कदे मेरा छोरा ब्याह ही नी जावे, उन्ने सोच होगी। तो फेर भाई साल फिर बीत गया न्यूए भाई, चले गए वहाँ बाळक फेर फौज में। तो फेर उस बाबू ने के सोची भाई, अके नू तो कोनी होवै भाई, जो भी आवै वो नाट जा, जो भी आवै वो नाट जा, बेरा नी भाई कुकर ठूस लागे उसकै। तो फेर उस छोरे का बाबू ने एक दिन मन बणा लिया, अक जड़ै पहले रिश्ता होया था छोरे का, अक ओड़ै जाके नै एक बार देख तो आऊँ, उस छोरी का ब्याह हो लिया अक ना हो लिया। अक जै ना होया होगा तो बोल्या मैं हाथ पाँ जोड़ के नै अक मना ल्यूँगा अर उसे छोरी गेल मेरे छोरे का रिश्ता कर द्यूँ। अक कदे खामखाए भाई, कदे उस छोरी का श्राप सेध गया हो, अक रिश्ते आळे आवैं अर नाट ज्या हैं, सरकारी लाग रह्या, फिर भी कोई पूछदा ही नी। तो भाई बाबू नै, माँ नै तो भाई चिंता होएगी। तो बाबू भाई चल्या गया उसकी माँ नै कह के नै, अक मैं तो आज न्यू अर न्यू जाके आऊँ, बोल्या देखी जागी जो कुछ बणैगी। तो चल्या गया भाई, जड़ै पहले छोरा का रिश्ता करया था, जाके नै राम रमी दी, राम रमी ले ली भाई। तो कहण लागे, चौधरी साहब, के करण आए आप? अक आप तो नाट गए थे। अके मैं कोनी करूँ? अक आपने तो रिश्ता ही तोड़ दिया था, इब थारा म्हारा के रह गया? तो उसनै बेरा पट गया उड़ै जाण पाछै, अक भाई छोरी उनकी इब्बै कवारी बैठी है, ब्याही नहीं गई है। तो उसनै जाके नै भाई माफी मांगी, अक चौधरी साहब, मन्नै माफ कर दे, मेरे पै बहुत बड़ी गलती होगी। अक मन्नै भाई दहेज के लालच में मेरे भाई के कहणे तै अर मन्नै रिश्ता तोड़ दिया, यू बहुत गलत करया। अर मेरे बेटे का रिश्ता हट के नै भाई आपकी बेटी गेल करणा चाहूँ हूँ। अक मन्नै कुछ नहीं चाहन्दा, सिर्फ आपकी बेटी बेटी चाहिए है। तो एक दो बार तो वहाँ नाटे और खुश भी होए वहाँ अंदर ही अंदर, क्यों भाई बाळक एक दूसरे नै भाई चाहण लाग गए थे, पसंद करण लाग गए थे। और वो कह के जा रहा था, इतनी बात मेरी मान लियो कि जब तक मेरी शादी ना होवे, कि आपकी बेटी की आप शादी ना करियो। तो भाई दो चार बार तो वहाँ नाटे, फिर उसनै वहाँ भाई हाथ पाँ जोड़ के नै मना लिए। अक ठीक है चौधरी साहब, बेटी आळे हाँ हम, अर हमनै ब्याहणी है बेटी, आप इतनी भाई गलती मानो हो आपकी, माफी मांगो हो। अक ठीक है जी, मान लिया हमने आपकी बात, अर हम अपनी बेटी का रिश्ता कर द्यांगे तेरे बेटे गेल। तो भाई बहुत खुश होया बाबू, और बाबू नै भाई अपणा बेटा आगे भी बता दिया और उसके ससुराल आळ्यां नै भी बता दिया, अक तेरा बाबू आया था न्यू अर न्यू, अर पक्की कर गया बोल्या उल्टा ए तेरा रिश्ता। तो भाई छोरा भी बहुत खुश होया, बहुत राजी होया, अक यू तो होणा ही था भाई। तो फेर धूमधाम तै भाई उनकी शादी होगी दोनों की। तो ले तो आया भाई वो घर में उसका बाबू, भाई गरीब थे वहाँ, लेण देण नै उनका कुछ था नहीं। अब बड्डा भाई का छोरे की बहू तो भाई खूब धन ल्याई थी, पढ़ी लिखी थी, और वा कुछ लेके नहीं आई। थोड़े दिन तो बाबू नै भाई कोनी वा पसंद करी, फेर वा भाई सुथरी ढाळ काम करण लाग गी, सारा कुणबा गेल भाई सुथरी ढाळ रहण लाग गी, तो बढ़िया बढ़िया काम करण लाग गी। देख्या भाई बढ़िया बाळक सै, तो फेर वा आपे भाई सबनै आच्छी लागण लाग गी। और जिसका भाई रिश्ता तोड़ के नै उसका करया था, वा भाई पढ़ी लिखी थी, वा अपणा भाई घमंड में थी, पढ़ाई का में भी, और जो धन दिया था उसके माँ बापां नै, उसका भी घमंड था। उसनै भाई वह जमा नचा राखे थे, ना तो वा काम करै थी, मन का खाणा, मन का ओढ़णा पहरणा, जी करै जो ओड़ै उठणा, ना काम करणा, ना किसे का कहणा मानणा। और या बात भाई उननै बाहर भी किसे तै नहीं बताई कद्दे भी। अक के बतावां भाई, कहवांगे तो लोग दुनिया न्यूए कहवैगी, अक दहेज पै मरे थे ताम, धन में, अक धन ल्योगे तो न्यूए होवैगा। अर वा अपणा धन का घमंड में भाई काम करै नी। तो सारा कुणबा भाई उसनै जमा नचा राख्या था। छोरा भी छुट्टी आंदा तो न्यू कहंदी, मन्नै ओड़ै घुमा के ल्या, ओड़ै घुमा के ल्या। तो उसके भाई छुट्टी के रुपये खर्च करवा देंदी और ना उसका गेल भाई ढंग तै रहंदी। और परिवार भी भाई शिकायत करदा बेटा तै आके ना भाई, या न्यू करै भाई, काम करदी नी, हम बोलदे नी भाई, डरदे, our new कुकर काम चालैगा सारी जिंदगी। तो भाई कसूता काम हो गया उनका जी नै। अर उनका देखो भाई, वा गरीब घर की अर सुथरी ढाळ काम करण लाग गी। उनका घर भाई जमा स्वर्ग बरगा हो गया, अर उनका घर भाई उस बहू नै नरक बणा दिया जमा। जो वा पढ़ी लिखी बहू आ रही थी, धन लेके आ रही थी, उस तै भाई उसकी सासू नै कुछ उल्टी बात कह दी। वा भाई कुकरे भी नहीं बसण देवै थी, तो कदे न कदे तो भाई माणस कहवैगा। उसकै भी गुस्सा हो गया सासू कै, अक बे तन्नै तो म्हारा जीणा हराम कर दिया, हम तो तन्नै इसी ब्याह के ल्याए, तन्नै तो म्हारा घर का नाश कर दिया। तो या बात सुण के ना भाई, वा तो चढ़ गी अर गाळ में खड़ी हो के ना लाग गी रुक्के मारण। अक धन लेके आई थी, पढ़ी लिखी थी, जब तै जी सूखै था, अक धन मांग्या था तमनै मेरे बाप पै, मेरे बाप नै जितना धन कह्या था इतना दिया था। अक जब मेरे गेल बोल्या किमे तीन पाँच करी नी, तो हमनै ईब दरखास्त दे द्यूँगी थारी, अर ईब पकड़ा द्यूँगी सारा नै दहेज के मामला में। उनकी लड़ाई सुण के ना भाई आस पड़ोस के भी आ गए, उसका भाई भी आ गया भाई सुण के ना, अक भाई या बहू आज न्यू कुकर बोलै है। तो उस बड्डा भाई नै बताई, भाई आज के बोलै है, इसनै तो बोल्या म्हारा जीणा हराम कर राख्या भाई, छोटे भाई, अर तू बच गया भाई, तू ठीक रह्या। अक तेरे घर में या ना आई, तेरे घर में आवै तो तेरे घर का भी नरक बणाए दे रै। अक आज लग हमने भाई किसे तै भी नहीं कह्या है अक या बहू म्हारे गेल्यां के कर रही है, अर कदे ना कदे तो भाई कह्या जावै है, हम कितने कोटां। तो फिर जब उसका भाई, उस छोरे के बाबू कै नू होई, अक हे भगवान, चोखा म्हारा पैंडा छूट गया इसतै, अक इसी इसी निरभाग या, अक धन का उसमें ले लेंदे इसने, अर म्हारे घर का भी नरक ए बनाणा था इसने, तो भाई जुकर भाई का घर का नरक बना राख्या। तो फिर बात भाई उनकी बढ़दी बढ़दी घणी बढ़गी। तो उसके घर के भी बुला लिए और पूरा गाम की भाई पंचायत कट्ठी कर ली। अक भाई इब तो फैसला पंचायत में होवैगा, ऊँ कोनी होवै, अक यू तो भाई करणा ही पड़ेगा कुछ ना कुछ। अक नू के जिया जावै भाई सारी जिंदगी, अक या तो जमा सिर पै को खेलगी, अक कुछ करदी नहीं, धरदी नहीं, बोलण देंदी नहीं, तो भाई नू तो कोनी जिया जावै। तो फिर पंचायत होगी, तो उनका घर आले भी कहण लाग गए, अक जी हमने इतना धन दिया था, ये म्हारी बेटी ने आप टिकण नहीं देंदे, आप म्हारी बेटी ने गाल दो, आप म्हारी बेटी गेल्यां लड़ो। भाई घर के तो उसे कानी बोलेंगे, उसे की मेर करेंगे। तो फिर भाई कहण लाग गया छोरा का बाबू, अक भाई जो धन दिया था तमने, उस तै चाहे म्हारा पै दूणा ले लो, लेकिन म्हारा पैंडा छोड़ो भाई। हम तो इसने भाई साल 1.5 साल में जमा छका दिए। इसने नहीं भाई म्हारा घर में म्हारा तो सूखा पाणी पीण दिया, आई है उस दिन की, इसने तो म्हारा घर का भाई जमा नरक बना दिया। म्हारा पैंडा छोड़ दो, चाहे पीसे म्हारा पै कितने ले लो भाई। अक वो छोरा भी कहण लाग गया, मैं भी नहीं राखणा चाहता, अक इसने जमा मेरा परिवार गेल्यां भाई जो कर राखी है, मन्ने सारा बेरा है, मैं भी शर्मांदा बोलदा नहीं, कुछ नहीं कहंदा, मैं तो चल्या जाऊँ भाई ड्यूटी पे, अर या पाछे तै कुछ नहीं करदी। मैं आऊँ हूँ जब भी ना मन्ने भाई या सूखा सांस आण देंदी, ना इसकी शिकायत पूरी होंदी, ना इसकी डिमांड पूरी होंदी। अक हम तो भाई जिसे सां इसे रह ल्यांगे, इस तै तो भाई हम न्यू आच्छे हाँ, इसे ब्याहले तै तो। तो छोरा भी साफ नाट गया। और फिर छो में भाई वा छोरी भी कहण लागी, अक मैं जुकर रह्या करूँ, नू राखोगे तो ठीक सै, ना तो मैं भी नहीं रहना चाहती। तो न्यू कुण राखदा भाई, कितने एक दिन राखें भाई। पंचायती आदमियां ने भाई, उनके रिश्तेदारां ने, सारयां ने भाई, जो समझदार लोग थे, उनने भाई फैसला करया, अक भाई बात बिगड़ गई है, अर या तो इब सुलटे कोनी, इब तो भाई फैसला ही करण में फायदा है, समझौता की कोई गुंजाइश नहीं रह रही। तो या इब कह सुण के ना भाई, इसने हम आड़े राख भी द्यांगे नू का नू यो रिश्ता, तो यू निभै कोनी भाई। नू एक कोई ना कोई भाई नुकसान हो जाएगा, कोई भाई इनमें तै मर जाएगा छो में, कोई फांसी खा जाएगा, कोई गोली खा जाएगा, अर फेर घर जमा बिगड़ जाएगा। उनके घरक्यां ने भाई जितने रुपये मांगे, उनने भाई उतने रुपये दे दिए। अक ले भाई रुपये, अर म्हारा पैंडा छोड़ो भाई। तो पंचायती फैसला हो गया और फेर भाई वह ले गया अपनी छोरी ने। तो जो छोटा भाई था भाई, वो जा रहा था बड़ा भाई का छोरे की पंचायत में, तो घरां आया, घरां आके वो कहण लग गया, अक भाई इसी इसी लुगाई तै तो राम बचावै, भगवान बचावै। अक चोखा म्हारे सुदन थे, अक वा बहू भाई म्हारे घर में बहू ना बण के आई, भाई म्हारा भी घर का न्यूए नाश होंदा। और अपनी बहू ने भी कहण लग गया, अक बेटी मन्ने माफ कर दे, अक मन्ने भाई थारा रिश्ता तड़वाया, और जब तू ना आंदी म्हारे घर में, वा आंदी, तो भाई म्हारा तो घर का नरक ए था। तो या बात सुण के ना भाई वा बहू हाँसण लाग गी। तो फेर वो सुसरा कहण लाग गया, अक बेटी हाँसी क्यों? मन्ने इसा लाग्गै तन्ने कि मैं इसी बात का बेरा है, अक मन्ने ना बेरा उस बात का। अक बता बेटी तू क्यों हाँसी? अक बाबू के हाँसी? अक यो रिश्ता बाबू ऊँए कोनी टूट्या था। अक यो रिश्ता आपके बेटे ने तड़वाया था। अक मेरे बेटे ने? अक हाँ बाबू, अक आपके बेटे ने नूर नू तड़वाया था। बोले ये छुट्टी आए तो इसने अपना दोस्त घाल दिया था उड़ै, उनके अगल्यां के दोस्त घाल दिया था सिखा के ना। अक नूर नू छोरे के बोल्या इसी बीमारी है कि वा ना तो टेस्टां में आवै अर ना वा ठीक होवै, थारी छोरी का नरक हो जाएगा अगर जब उस छोरे के तमने वा छोरी ब्याह दी तो। अक तेरे बेटे ने नू कह के ना, नू सिखा के ना अपना दोस्त घाल्या था, तो ज्यां तै वह नाटे थे अर ज्यां तै इस ब्याह की टाल हुई थी। तो इतना में भाई वो छोरा भाई जो छुट्टी आ रहा था, वो बाहर जा रहा था, इतना में वो भी आ गया, उसने बेरा पट गया अक भाई बाबू आगे सारी बात बता दी उसके घर आली ने। तो छोरा भी हाँसण लाग गया। तो बाबू बोल्या, शाबाश बेटा, तन्ने बहुत बढ़िया करया। भाई जै नू ना करे रे, आज भाई अपना घर का नरक होंदा जुकर तेरे ताऊ का घर का नरक हो रहा। अक बाबू जो होवै है अच्छा खातर होवै है। अक 6 महीने हो गए थे हमने फोन पर बात करद्या ने, मन्ने इसका बेरा पट गया था, मन्ने इसने मेरा बेरा पट गया था। तो बाबू मैं इसने नहीं छोड़ना चाहूँ था, मन्ने देख ली थी अक म्हारे घर का भाई काबिल है या लड़की अर बहुत बढ़िया है, बहुत अच्छी ढाल मेरा परिवार में रहेगी। लेकिन बाबू मैं तेरा आगे नहीं बोल सक्या, शर्मांदा अक बाबू की बात मोड़ दी, बाबू की बात काट दी, तो मन्ने यो दूसरा रास्ता अपनाना पड़ा बाबू। तन्ने तो नू कह नहीं सक्या उल्टा अक बाबू मैं तो ओड़े कराऊंगा। तो बाबू इब मन्ने चाहे गलत बता चाहे तू सही बता, मन्ने जुकर ठीक लाग्या बाबू, मन्ने नुए करया। अक ना बेटा, अक तन्ने बहुत बढ़िया करया बेटा, अपना घर बचा लिया। अक तेरे ताऊ के कहणे तै बेटा मन्ने यो रिश्ता तड़वाया था, उसने लोभ दे दिया, अक सरकारी लाग गया तेरा बेटा, अर भतेरे बढ़िया बढ़िया रिश्ते आवेंगे, वो तो गरीब सैं, के देवेंगे। तो मैं भी भाई उसकी बातां में आ गया। तो फेर तो भाई वो उसका बड्डा भाई भी कहण लग गया, भाई जिसा मन्नै गलत करया था, इसी गलत म्हारे गेल्लै होई। तो फेर तो बड्डा भाई भी भाई बहुत पछताया। तो बताइयो भाई, आपनै के सीखण नै मिल्या इस कहाणी तै और किसी लागी, आपणी राय भी भाई जरूर दियो। तो न्यू ए कहा करें भाई, पीसा धेला कुछ कोनी होंदा, पीसा तो बाळक आप कमा लेंगे, धन बाळक का होवै है। गरीबी अमीरी कुछ नहीं होंदी, गलत चालै है तो अच्छा ही चालै है। परिवार में अच्छा बाळक आवेगा, अच्छे काम करेगा, अच्छी बात कहवेगा, अच्छी सुणेगा। और जै इसा बाळक आ गया परिवार में भाई, हम थोड़ा सा धन खातर अर इसा बाळक नै लियावां हां जो म्हारा किसे भी काम का नहीं, वो किसे भी खान्ने का नहीं, ना वो काम करण का, ना उसका बातां में स्वाद, ना उसका काम करण में स्वाद, ना उसका बोलण में स्वाद, तो घर का भाई नरक ए हो जा है। तो जो भी होया इस कहाणी में भाई, कर्मां के अनुसार होया, जो भी होया भाई, अच्छा ही होया। न्यू ए कहा करें म्हारे बड्डे बडेरे, किसे का धन पे भाई गंदी नीत ना राखो, अपणी मेहनत पे विश्वास राखो। जो म्हारी मेहनत का कमाया होड़ा धन होगा, वो ए म्हारा असली धन है। और यो भाई दहेज में मिले होड़ा धन, कुकरे भी मिले होड़ा धन, हमनै जो फ्री का मिला है, वो हराम बरगी कमाई होवै है। वा घणे दिन नहीं चाल्या करदी, अर ना वा किमे शांति संतुष्टि दिया करदी। शांति संतुष्टि तो भाई अपणे मेहनत का कमाए होड़ा धन की होवै है। तो इस कहाणी तै भाई हमनै या शिक्षा मिलै है। राम राम, जय हरियाणा, जय भारत।